अस्सलाम वालेकुम दोस्तों। शुरू सोहनी जो बैत खणी हाज़िर आहियां। लतीफ़ साईं फरमायो, कारा कुन कारी तुगी जित गरहड़ कन गरका, मए मते मेहरान में अचन दुपारा दड़का, विंदे साहर सामहा झोल ॾिनसि झड़का, अची पेही उतहीं जित सीर संदा सड़का, पर खड़कनि जा खड़का सुहा थियसि सीर में। हाणे हिते लफ़्ज़नि जी माना ते अचूं। कुन माने दरिया जो उहो हंधु जिते पाणी घुमरा ॾींदो आहे। गरड़ ठटे खां ओभर घारे वारे इलाइक़े खे चइबो आहे। ऐं गरड़ हूअं आवाज़ बि आहिनि पाणी जा। गड़का पाणी जे वहिकरे में ज़ोर सां वहंदड़ गड़काट कंदड़ पाणीअ जी आवाज़। झोल पाणी जा झोला या लोॾा तरण महिल ते अचनि था। झड़का झड़क ॾियणु ॼण धमकियूं ॾियणु, पाणी जो आवाज़ उनखे रोकण जी कोशिशि थो करे। सीर दरिया जो विच वारो उहो वहिकिरो जेको ज़ोरावर हूंदो आहे। ऐं सड़का माने सटका शोर पाणी जो घोघा। खड़का मियार जे मेहन जे खड़कनि जा आवाज़। ऐं खड़का पाणी जे ॾेजारींदड़ आवाज़। लतीफ़ साईं हिन बैत में साईं सुहिणी वाता, कारी राति जे वॻड़े में मियार सां मिलण जी मंज़रकशी छा था कनि त दरिया जी दहशत खे बयानु कंदे था चवनि त जेका हर रोज़ दरिया सां छेड़ो लायो बीठी आहे, पूर सियारे में बि हीअ औरत ज़ात ॿांह खे वंझ वांगुरु बनायो ऐं हेकली थी हली पवे पाणीअ में। राति कारी कुननि जा कड़का, दरिया में मछरल ऐं चाढ़ वारो, वहिकरनि जा गड़गाट, जेके कंहिं बि महिल हिन मोहबत वारीअ सोनीअ खे हिकु लोॾे सां खणी वञो तर में था पहुचनि ऐं ॿिए लोॾे ते वरी तरियो मथे पई अचे। वरी जॾहिं महबूब मिहार जे मेहन जे चढ़नि जा आवाज़ थी ॿुधे त नए सिर हिमत थी ॿधी वठे ऐं उन्हनि आवाज़नि जे तरफ़ वधंदी थी वञे। उहे ॼण त हिन जा सुहा आहिनि। मिहार जे मेहन जे चढ़नि जा आवाज़ ॿुधी हुनखे नए सिर हिमत थी पैदा थिए ऐं आवाज़नि जे तरफ़ वधी थी वञे। अॼु त मेहराण में मौज बि आहे। ॿिन्ही पासनि खां ईंदड़ आवाज़ ॼण सुहिणी खे धड़का पिया था ॾियनि। सीर यानी विच दरिया जा आवाज़ पिण खे ॾेजारीनि पिया। ऐं मुंद अयाणी अॼु दरिया में दम घणो आहे। पर अहिड़े वक़्त में महबूब मिहार जे मेहन जा आवाज़ जेके चढ़नि जा आहिनि से हिन जा सुहा पिया थियनि ऐं हुनखे महसूसु पियो थिए त हाणे अची पहुती आहियां। जीए लतीफ़।